सलिंगटांगणवंदेन जार तुल्यान पाहिण रूपा तुझे प्रेमे अलंघनानंदे भोजन भावे वाहिलमणे नाम त्वमेव माता च पिता त्वमेव त्वमेव बन्धु च सखा त्वमेव त्वमेव वेदिया द्रविणं त्वमेव त्वमेव सर्वं मम देवदेव कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा बुद्ध्यात्मना मा प्रकृते स्वभावात् करोमि अद्य सकलं परस्मै नारायणाय समर्पयामि अच्युतं केशवं नारायण कृष्णदामोदरं वासुदेवं हरे श्रीधरं माधवं गोपिकावल्लभ जनकनायकं रामचन्द्रं भजे हरे राम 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 हरे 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 कृष्ण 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 हरे